सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कृषि कानून के खिलाफ धरना देत किसान सभे पर पुलिस के एक्शन चालू। जहां तहां से किसान धरना स्थल से अपन बोरिया बिस्तरा समेट लेलन। दू गो किसान संगठन आंदोलन से अलगे हो गलन। 1 फरवरी के होवे वाला किसान सभे के संसद मार्च रद्द कर देवल गेल। 30 जनवरी के किसान संगठन करत भूख हड़ताल। किसान संगठन के नेता पर कैल गेल मुकदमा। 200 से बेसी लोग के गिरफ्तार भी करल गेल है। भारतीय जनता पार्टी दिल्ली में तोड़ फोड़ पर कहलक कि कांग्रेस किसान सभे के भड़का रहलक है। तब उन्हें कांग्रेस बीजेपी पर पलटवार करैत कहलक कि ई सब बीजेपी के साजिश है। 1 फरवरी से कोरोना के नया गाइडलाइन जारी करल जाए, जेकरा तहत सिनेमा हॉल में देखवैया के संख्या बढ़ावल जाए त स्विमिंग पूल अब सभे आदमी लेल खोल देवल जाए। 7000 किलोमीटर के नन स्टॉप सफर तय करके भारत पहुंचल 3 गो राफेल विमान। पोर्टल सर्टिफिकेट अपलोड न करे वाला मास्टर मास्टरनी के नौकरी पर लटक सका है तलवार। अन्ना द्रमुक से निकालल गेल शशिकला 4 बच्छर के सजाए काटला के बाद जेल से बाहरे आ गलन। खुलल जगह पर सिगरेट पिए पर अब 200 के जगह पर लगत 2000 रुपया के जुर्माना। पूर्व क्रिकेट कप्तान सौरव गांगुली के तबियत एक बेर फिर से बिगड़ गलक। उनकरा अस्पताल में भर्ती करावल गए। अमेरिकी सीनेट में ट्रंप पर महाभियोग रोके वाला प्रस्ताव खारिज हो गलक। H-1B visa धारक के जीवन साथी सभे के अमेरिका में काम करे के अनुमति दिल गेल। ब्रिटेन के उड़ान पर रोक बढ़ा देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज विश्व आर्थिक मंच दावोस संवाद के करतन संबोधित। स्विट्जरलैंड के राजधानी ज्यूरिख बनल अमीर आदमी के सबला पसंदीदा शहर। गया स्थित विष्णुपद मंदिर प्रबंधन लेल बनावल गेल एगो एडहोक कमिटी, जेकर अध्यक्ष गया के जिलाधिकारी रहतन। एकरा में 7 गो सदस्य और रहतन। आमस थाना में पकड़ल गेल 3 लाख रुपया के दारू। गुरुआ प्रखंड कार्यालय के नया भवन में स्थानांतरित कर देवल गेल। नव निर्मित भवन के उद्घाटन गुरुआ के वर्तमान विधायक विनय कुमार यादव करलक। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी अब हर महीना बेस्ट क्रिकेटर के चुनाव करत। एगो पुरुष और एगो महिला क्रिकेटर के चुनाव कैल जाए। टेस्ट सीरीज खेले लेल इंग्लैंड के क्रिकेट टीम भारत पहुंच गलक। विश्व टूर फाइनल्स के शुरुआती मुकाबला में भारतीय बैडमिंटन खिलाड़ी सिंधु और श्रीकांत हार गलन। मुश्ताक अली T20 tournament में बिहार राजस्थान से हार के बाहर हो गलक। इंडियन सुपर लीग के एगो मैच में केरल ब्लास्टर जमशेदपुर एफसी के बीच मैच गोल रहित बराबरी पर खत्म हो गलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अजबे पलटा लेलक है। पारा सामान्य से 6 डिग्री नीचे है। बिहार के कैकन शहर कोल्ड डे के चपेट में है। अपन गया जी में ठंडा काफी है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ धोथे। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।